बर्तमान बड़ खबर पाणीपाग को नहीं बड़ सूचना पाखे आसिलानी सुनामी माड़ी माड़ी आसुची सुनामी सतर्कला पाणीपाग विभाग बाजिला सुनामी पई सतर्क घंटी आउ मात्र 972 किलोमीटर। तेबे एही भिडियोटी आपण मानकु भयभीत कि आतंकित करिवा पई नुहे केवल आपण मानकु सतर्क करिवा पई आम निजकु सुधुरी जिवा पई आमर जीवन शैली को परिवर्तन करिवा पई। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आ आपण देखुचंती नरसिम्हा क्रिएशंस पेज। तेबे यहाँ को कौन रही डिटेल्स इनफर्मेशन कौन रही सुनामी को नहीं लाटेस्ट अपडेट इनफर्मेशन आज वीडियो आपण मैंने जानीपर। तो ता पूर्व वीडियो गोटे लाइक करूँ एवं अलग सांग साथी मान पार्टी जदि शेयर करनी जदि फ्रेंड्स आपण मैंने आमर ये चैनल नुआ ही वीडियो देखुं पूर्व केबे आमर ये चैनल को सब्सक्राइब करना तेज निहाती चैनल को सब्सक्राइब करने सहित पाखे आसुवा बेल आइकन को बजाय रखता। तेज बाजिला सुनामी सतर्क घंटी माड़ी आसब भयंकर सुनामी एने सतर्क रहा पाणीपाग विभाग। तेबे अमेरिका समेत पृथ्वीर अनेक देश को सतर्क घंटी चेतावनी देला पाणीपाग विभाग। गतकाली प्रशांत महासागर रही टोंगा द्वीप निकट में समुद्र मध्य एक ज्वालामुखी विस्फोरण होइछि फल प्रशांत महासागर उपकूलवर्ती अंचल में 4 फुट उच्चर ढेउ सृष्टि होई कूल माड़ होउछि। एही विस्फोरण पर सृष्टि होइथवा विशाल आकार ढेउ को दृष्टि रखी अमेरिकार पश्चिम उपकूल में सुनामीर चेतावनी जारी कर जाइछि। या सहित विभिन्न देश को मध्य सतर्क घंटी बाजिछि। या व्यतीत जापान को मध्य सुनामी विपद नहीं अलर्ट जारी करिछि पाणीपाग विभाग। एही विस्फोरणर एक वीडियो हनुलुलु जातीय पाणीपाग सर्विसेस पक्षरु ट्विटर रे शेयर मध्य कर जाइछि। विशेषज्ञों मत गत 30 वर्ष में यह टोंगार होइथवा सबुठारु बड़ ज्वालामुखी विस्फोरण। वैज्ञानिक माने रविवार कहते जे टोंगा निकट समुद्र भितर होइथवा अग्निगिरी उद्गिरण एते शक्तिशाली थिला जे यह समग्र विश्व में अनुभूत होइथिला। भूवैज्ञानिक अनुजाई अग्निगिरी उद्गिरण जोगु सुनामी सृष्टि होइछि। एही कारण जोगु जापान ठारू आरंभ करी अमेरिकार प्रशांत महासागर उपकूलवर्ती अंचल पानी रे भर्ती हो जाइछि। टोंगा पाणीपाग विभाग सारा देश पई सुनामी अलर्ट जहाँकि चेतावनी जारी करिछि। लोकों को सुरक्षित स्थान को जीवाकू अपील मध्य कर जाइछि। अन्यपटे स्थिति उपरे नजर मध्य रखा जाइछि। आवश्यक स्थले जदि सहायता पई निवेदन कर जाए तेबे एथिपई प्रस्तुत अछु बोली न्यूजीलैंड सेना पक्षरु कहा जाइछि। सेपटे ऑस्ट्रेलिया मध्य सतर्क चेतावनी जारी करिछि। तेबे यारि मध्यरे समग्र विश्व को मध्य चेतावनी दैछन्ति वैज्ञानिक। सूचना अनुसार एही ज्वालामुखी विस्फोरण टोंगार टोंगा होंगा हपाई ज्वालामुखी होइछि। एही ज्वालामुखी टोंगार राजधानी नुकुओलोफा ठारू 64 किलोमीटर उत्तर में अवस्थित। सैटेलाइट रे अग्नि उद्गिरणर पूरा चित्र कैद होइछि। अलास्कार 10,000 किलोमीटर दूर में स्थिति समुद्र में ज्वालामुखी विस्फोरण जोगु प्रचंड गर्जन शुणा मिलता। एथिसह विस्फोरण जोगु वायुमंडल में धुआं और पाउंस भर्ती हो जाइछि। तेबे समुद्र भितर 972 किलोमीटर दूर में अवस्थित अछि। तेबे कौन मालिका वचन सत हेबो कि याकु नहीं कौन रहिबो अधिक डिटेल्स इनफर्मेशन आगो को आपण माने समस्ते जानि परिबे। तेबे आपण माने जानिबा पई हमर ए चैनल सहित जोड़ी रहंतु। तो फ्रेंड्स पुणी देखाबो आगामी एक नुआ वीडियो रे। से पर्यंत थैंक यू टेक केयर जय जगन्नाथ जय भारत।